गांव घर में बहुते मर्द बाड़सन, लेकिन हमारा मर्द लेखा ना। घर में चुपचाप खा के सुता रहीहन, गांव में चक्कर लगावत रहीहन, लेकिन बर बाजार करे में उनकर नानी मरे लागेले। सोचेलन न कि हम घर से बहरी बर बाजार करे ना जाई, घर में रहला से काम चलियो। तो हम बानी न कि दावा ले, बीरो ले, साग ले, सब्जी ले, नमक तेल सब चलावत तनी तक चलतो बा, ना तो हमारे घर में भोजन ना मिली। तो ले लो ताजा ताजा नेनुआ करैली ले जा। का रे ससुरा चिल्लात चिल्लात हमार मुंह दुखाए लागल, लेकिन अब तक ले कहू ग्राहक ना आइनु। बुझाता नु हम गलती कर देनी नेनुआ लिया के करैली लिया के। हाँ तो भादो भादवारी में केहू के लगे पैसा रह गइल बा, सब लोग के जेब ढीला हो गइल बाटे, त कहाँ से खेला होई। ए जी कैसे नेनुआ बाजी? नेनुआ हाँ 100 रुपये पसेरी। 20-25 100 यानी 20 रुपये किलो कि बुझाता कि भूकंप आ गइल बा काय करे खातिर। अक्का जी 15 रुपये किलो बाजी। नेनुआ महंगा देतनी। 10 रुपये किलो बाटे। के करा के है तो रवा कहीं 20 रुपये देतनी? आय तो अब कैसे रवा देतनी? जा पहले घर से नाश्ता क के बाजारे चल जा, तब समझ में आई जे के जितने सस्ता भाव बताला पना उतने फुटानी झाड़ता है। आजकल गांव देहात में सब्जी बेचेला के नइखे। करैलिया कैसे बा? करैलिया हाँ 40 रुपया किलो बाटे। 40 रुपया? हाँ। 20 के 40 के। हाँ आ वो प्याज कैसे बा? प्याज हाँ। प्याज के पूछबे मत करो, प्याज के तो भाव आसमान छुअत बाटे। 70 रुपया किलो प्याज हो गइल बा। सस्ता आ गइल बाजी, जनता पहले ले 130 रुपया किलो रहे ना। बुझाता कि उत्तरे दक्षिण से पढ़ के आइल बड़ी। ए मर्द कहीं का 30 रुपया किलो पहले प्याज रहे, 40 रुपया बढ़ के 70 रुपया हो गइल बाटे। पावर करैली दे दही, आधा किलो नेनुआ। पा भर करैली आधा किलो नेनुआ। हाँ का हो घर परिवार के जनसंख्या कम हो गइल बा का? हम जितना मांगत नहीं उतने दही ना, काहे घर के संख्या देतनी? अच्छा ज्यादा ना कम रहे तो बेसी कर दही वो। बेसी का भातार तब बेसी कर था गइल बले कुछ होखबे ना कइल तो हम का करब। छोटका छोटका के बड़का बड़का दही देख के बढ़िया देव। अरे बढ़िया हो, जवन मन करी तवन कह, पतरका कह, मोटका कह, लमका कह, छोटका कह, जौन कह तवन। पतर के देख के दी। लमका दे दी कि छोटा का? ए मर्दे गजब आदमी बाड़ा हो, हम खैनी ना बेची ना। ई चूना लेवे आइल बा कि लिपस्टिक देखे आइल बा, हम जाना तो नहीं कि ग्राहक भड़काई। ए नहीं खा चूना, नहीं खा जा, खैनी हम बेची ना। अच्छा ठीक बा, सामान लेबे ना नहीं खा चुना ना, ठीक बा। ए मर्दे मैंने कुछ तारा कहले सामान ले जब चुनावा ना देबो। चूमा हम दिमाग खराब बटे। चुम्मा ना चूना खैनी बनावे के। चूना अब हमारा चुम्मा समझ में आ गइल हमर दे कहीं के। साला मेन मौका पर चल वही रखा का कहीं से ये जान एकरा दुकान चलावे के है, समझ में नहीं के होती कैसे दुकान चलावत हम। ल फरिया जाई। हाँ हाँ इतना तो बहुत बा, अब तो खैनी बन जाई। आधा किलो नेनुआ माँ। हाँ जी बहिर हनिका जी। देखला आधा किलो एकदम करेक्ट बा। ठीक बोले आई पावर दे दी करैलिया। पा भर करैली आ फलाना वो बीच बाजार में धरैली। हे का हो इकुल का कहता रहा? ए भगवान मुंह देले बड़न त कुछ बोला के चाही। गूंग लेखा रहब त कहबो कि गूंगे हमन, जना तक इनकरा बोल ना जाला। मोटका न दन त फोफड़ रहला भीतर। पतार कर दो। मोटका तो के मोटकता पत्थर के चाही। ल उसको ले लका ना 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 हम काहे के कहे जाई। एकरे त मस्त कलौजी होई हो गइल। हाँ डाल देतन की बेसी। अब अकेले जनता के सोना जो खतड़ा। ल हो गइल ना अब। हाँ 20 गो रुपया भइल। 20 गो रुपया। 20 रुपया भइल। हाँ 10 रुपया नेनुआ के भइल। आ पा भर करैली के 10 रुपया 20 रुपया। मरचा तन डाल दी। ए
मरचवा महंगा बाटे तू उन्हें लग देना तो चॉकलेट बनौले पर देखे घलुआ में मरचा दे दी ना। चलो इहो धैले धैले सरवा सुखाते बाटे यही बहाना दे दे तो खुश रहे से हमारा कहीं यहाँ से सब्जी लेके जाए यहाँ से। हाँ लहसुन होता नहीं है बका जी 300 रुपया किलो व पर दे हाथ लगा ले तरू देखते न बनी देखते न बानी लेवे एगो के डाल चाहिए दी, नहीं मसाला पीसे खातिर एगो डाल दी ये चॉकलेट है और ये तने 30 रुपया का हो जाई। इतना महंगा लहसुन हो गइल। हाँ 600 रुपया किलो। ए ठीक बाटे आई किशमिश फेल करता ही आई ले जाए खातिर तेल ले जाए के बाटे ना तो पैसा ले ले भाई तुम घुमाता भी ना तो कहूँ कि ले ली तनी बहन न बाटा अडल धरु सब्जी में घाटा एक तो सरवा चूना के बदला चूमा मांगत रहे का मांगत रहे हमार दिमाग कंफ्यूज का चल गइल आ तू अइलू के ना ऐसन कुल ना यारी दोस्ती जगह अब नौखी लेके आइल तो रहुआ हाथ में से छीन ले बताई ग्राहक बनावल जाला कि भड़कावल जाला। अब ऐसा नत ग्राहक बना दो कि माल दुकाने लुटा जा सारा 2 रुपया फायदा होकर के तो 4 रुपया घाटा चल जाओ। पाभर करली ले बनी आधा किलो नेनू आए कर ले राउट घाटा लग अब हम बही उलट के देखी कि कितना बाटे बाकी उधारी के तो पैसा दिया तो नहीं खेतले दूसरा का तैयारी हो जाता थी। हमारा पर विश्वास बा न। हाँ तारा पर तो विश्वास बाटे अपना मेहरारू पर तो विश्वास नहीं खेता तारा पर का हम विश्वास करियो। आजकल जमाना रह गइल बा केहू पर विश्वास करलाक जेकरा पर आदमी विश्वास करता ना उहे विश्वासघात करता। हमारा ले कह के देखो ए देखो हम कहत नहीं कि हमरा से मजाक ढेर अच्छा ना लगेला का तरह से करी हम मेहर हो का कुछ करी तारा से ए ई हाँ, का कहता हो तू जब कहत तवन हमारा से कह के देखो यानी देखो विश्वास ठीक बा ऐसे प्रेम कह बढ़ावो। ऐसे कह कि विश्वास करके देखो तो हमारा कुछ और ही समझ में आइल कि तू कुछ और ही कहत कह के देखो दा पेट में रही गुदी तबे जाके कूदी खाई तबे दौड़ दौड़ के आईब। ओहो बुझा तो तू ऐसे कि अपना पेट में गुदी करबू तो हमारा पलंग पर कूदबू तू कि अपना बतार के लग जाइबू। हे जी ए कैसे जी करके का हो बोलतनी पेट में गुदी रही तो कूदी दी पैसा कौड़ी ना रही तो कोई घरे भोजन ना बनी। अब दर दुकान बताबे ना रुआ कहाँ आवतनी हमरो भगवान पेट देले बनाओ ना तो मेहरारू गाड़ी फलात मार के हमरो के बगी के चल जा मुनु बाहर आ कंपनी में खटी ह आ वो जे जितना पैसा बा इकट्ठा करी ह अब ऐसे दुकानदारी चली तब देख लो कबाड़िए ना बन जाई। दी दी आज के बाद उधारी ना लेवे आई पैसा राउट दे दे ल तहार दोष नहीं खे अब तार रुपया के दोष बाटे आय जा तू जा हम कहीं कुछ कहनी है ना ना हम कहाँ कुछ कहब हो जब आवेले न तो मीठी मीठी बात कह के हमके बहका देले आ 10-20 रुपया के तो चूना लगाइए देले उधार यही तरह करत करत कम से कम 2000 के चूना लगा देले भैया कहिए असूल होई हमारा समझे में नहीं खे। अब हम का करिए परेशान हो गए बड़ी हम ऐसा कोनो दिन आई न तो हम जरूर असूल करब छोड़ब नहीं कर के खा लो खा के लाल हो जा साग सब्जी आ नमक तेल लाली तो निकलबे करता है घबरा मत। कजी वाह अरे हई देखो हो काम के ना काज के दुश्मन अनाज के केतना ठाट बाटले सुतल बनी ए का हो का हो खैले सुतल ले काम चली कि जाके कहीं काम ढूंढ के करब। अबे तो सुतल ही हो अबे सुतल हनी तब बाकी के क्या करत रही कबे जागा रही अभी तो नींद आइल है ना तुम लगल हुआ के नींद में हाला करे हाला हम करतनी आय कि टेंशन हमार भइल बाटे कमाई ना तो दुकान पर कितना उधार हो गइल बा कैसे दियाई आ तोरा के जय रे तारा कौन टेंशन भइल बा हो उकुल तो हमारा टेंशन रहे के चाहिए पैसा भराई ना तू खाली सामान लियावत जा। अच्छा जी हम जाते सामान ली आवे खातिर तो हमारा न सुने के पड़ता टेंशन हमारा ना रही तो रहुआ बा रहुआ रही तो कमाइती धमाइती ना देखो टेंशन मत लो ठीक बा टेंशन लेता नहीं कि टेंशन हुआ देता नहीं टेंशन लेवे दे वाला बात खत्म कर ठीक बा रह गइल पैसा के बात तो हम पैसा के व्यवस्था करत नहीं पैसा की व्यवस्था करते नहीं हाँ जा तनी देखो तनी केरो से जोगाड़ लगी तो लेके आई भराई ओकर पैसा कितना हो गइल बा काताना का हो गइल बा आय बही लटवाई तब न समझ में आई के कितना भइल बाटे ये ना कहल जाला मर्द के जब ले मेहरानू हुरने ठियासन ना तब से मर्द जात उठ नहीं खन सकता कोनो समझदारी नहीं खे चुपचाप घर में सुत के आनंद से पड़ल बड़ा
घुरेठा ना गजब मेहरारू बिया। ई तो हमरा के यस पढ़ाई पढ़ा दिले बिया नु कि कौनो हिसाबे किताब नहीं खे। ए घुरेठन बो, घुरेठन बो के हाजी के ह? अब आदमी ना छी नहीं तहरा से हम बुझत तनी। आई ए घर में बोलावला से ना काम चली हो। आज हम तहरा से लेवे नहीं हो। इका कहतनी जी राउ लाज नहीं खे लागत। ए लजैला से काम न चले वाला नहीं खे। जब लजाई तो हम का ले पाई। जब रउए के हम दे देव तो अपना मर्दा के का देव। ए देखो हमरा के एने ओने बहकावो मत ठीक नु। हम बहके वाला नहीं खी। तू सोचत रू कि हर हर के बात कह के हम इनके भुलवा दे तो हम भुला जाइब ना भुलाइब। हम बिना लेले ना जाइब हो। हाँ तो रउए सुननी हम बहकावत आ सहकावत नहीं खी। जब सहकाई ना तब बढ़िया से ढहकैबो करीला। हाँ बहकावे सहकावे के ना रही त पलंग पर बैठै तू आ घर में बोलै तू ना खुट्टा पर बैठैती। अब झगड़ा नहीं कल चाहत द कैसे आईनी ह कैसे इन्हें लेवे आइनी ह आ द हम जाई जानलू देरी मत कर। हम दुकान छोड़ छाड़ के आइल बनी। ए महाराज नहीं हम तो जानता नहीं कि रउआ मजाक करतनी। अरे वो लेवे देवे कैले बनी। मजाक नहीं करो सीरियस बा सीरियस एकदम। देखो सुनी दे दो हमारा के दे दो जानलू। हमरा के 1.5 नंबर के समझ ले बानी कि हम रउआ के दे दही बा। तू 1 नंबर के हऊ। हम तार के 1.5 नंबर 2 नंबर का नहीं कहत जानलू। हम तो जानता नहीं कि रउआ बढ़िया आदमी बानी जी। देखो बहुत मजबूरी बा। अरे तो ई कौन मजबूरी है जी। का कहत ना देबू राउर मेहरा नहीं खी मेहरार बिया देखो तो हमरा का मेहरार पर कौन सवाल भइल हो। काहे ना लेवे के तना होतनी मौगी का हो गइल बाटी। लेवे खातिर अब ले मैं तू लेबू तो देख के दूसर। अरे तो हम का ले ले बानी। अबे लामा का नेनुआ करैली आ दुकान पर से लेके परैली भुला गई नी। बाहर घुरेठन बो मेहरारू होखे त तहरा लेखा होखे हो। सामान लेके आ घर में लगा जतरू आ खा के ओरवा देतरू आ भुला जतरू। तो रउआ पैसा वैसा ले पेनी हो। काहे भादो भादवारी चलता दुकान में कुछ रह नहीं के गोई। आ देखो हथ जोरिया बिनती बा कि तू हमरा के दे दो। 2-4 दिन ठहर जाई। एको दिन ना ठहरब। जुतिया आवे वाला बा। जुतिया के बाद 9वें दिन दशहरा पड़ जाई। दशहरा में जनते बाड़ू के कुल मार आदमी पुआ पकवान बनवावे न त तेल मसाला रही तबे न दुकान में बिक्री होई। ए तेरे पैसा नहीं खेजी। अब तहारा लेखा मेहरारू सामान लेके पढ़ाई पढ़ियो सन तो खूब बिक्री बाटा चली न। हमार दुकान चली न धका धक। हम सोचा था नहीं कि राउर दे दही। हम तहार मुंह देख के उधार दे दिना न तो तार भतार के नु एगो चॉकलेट सार के ना देती हम। हमार मुंह देख के हाँ हमारे मुंह देख के और 3 दिन ठहर। ना ना अब ना ठहर। अब ई मुंह देखला से काम नहीं के चले वाला। ई तहार मुंह तार भतारे देखो हम ना देखब। हाँ बड़ी खड़ूस बारी हम जानी कि कौन दूसरा कोई हवस। ए सुनी ना फुसलाव मत। तू हमारा के जल्दी दो हम जाई देरी मत कर। हाँ, तू देरी मत कर हमरा के दो जानलू। हम दे दही बा। अरे कौन है कौन है। अरे अरे तरवा कौन है। अरे दे दे भी आई तो के माथ बानो हम काहे करते भाई रे जब एकरे के दे देबी त ई लेवल बन तब दे पारूगा कि देबू का के दे पैसा लेवे आइले सर। पैसा मार साग सब्जी रेल के खा तर गार मुरिए आ पैसा देवे में भार पड़ता। तो ये बतिया कहेला ना कि पैसा ए जने मुंह खले बारे वही गाड़ी हम दे पैसा। सार कहीं के अपने दुकान पर मुंह देखावे नहीं जाता। मेहरारू के बिदा करता कि घर सागर हमरा मेहरारू बिया ढेर दुकान वाला पिघल जे हन देख के बदल जे है उधारे दे दिहन। मुंह बनावत रही तरह जैसे इतना दिन ठहर गइला उसे 4 दिन ठहर 4 दिन काम करे जाए के बा। ओहो हां 4 दिन में 2000 के काम होई तार मैं दे दे। बात तो ऐसे करता ना किनकर बाप के नौकरी धइल बा बस जाए के फार्म भरे के बा। आजकल काम धाम मिलता तो हाँ रोपनी खत्म हो गई सोहनी खत्म हो गई खेत में दवाई बीरे छिटाइए गई बा
कौन काम धइल बारे इने कौन हाथ काम में धइल बा? हां जा कोई जगह बालू उतारे के बा बार मर बका जाके देखा तू ढेर बोलता कमा ले ना पैसा तो तार दुकानिया भी ना कर सब नहीं तो काम कर दे निकल तो जिंदगी में न जिंदगी में बार कटावे के तो पैसे ना होई तो ना। दुकान खरीदे के का औकात रखत तू तो है हमर बार कटवा वाला हमर खर्ची चलावे वाला ना हार में हरारे बारे ना बचवा त नीमक तेल सब्जी के काम चलता जाय दीजिए ना ना त चॉकलेटो तरह के ना मिलत रे ससुरा का बतिए ढेर नहीं का बोलत माने हम ढेर बोलतनी ढेर नहीं का बोलत हैं? हमर खर्ची चलावता तू मेहर मौग हां चलावत तनी नीमक तेल सब्जी के देले बाटी कह दी हम के नहीं खिलेले ना जी ठीक कहता नहीं हम इनकर मुंह देख के दे देना उधारे मर्द होकस ना त इनका लेखा मुंह देख के हां आज के बाद दुकान पे मौज है करा काहे ई तोर मुंह देख के तोरा के उधार देता हाँ देख के दी ना अच्छा बिना मुंह देखले हम दे देम ना तो बताओ कैसे वसूली करे साला, जाए हम कहते दुकान में मौज है करा ई तोर मुंह देख के जब उतने की बार लाज न त दे दी पैसा बा देम 2 दिन सर हम कनी कि सोना के पहिर लेबा ले लो सरम जे तना उतन से भूतन से चले तारा घरे निकटा न त मुंह जी बच्चा छा करतिए में निकटा न त ला ना ना रह लीजिए हमार बलुक ले गया ना हां द सोच लो तारा गाड़ी में से निकाल को ओ चाली बनवावे के त बास कर दम तारा के समझ लियो लीजिए गहना तो हम हिम्मत हम कैसे अरे पैसा देले वाले उधार देले वाले दुकान पर ना पैसा अपन तो लिए चल जाओ 2 दिन में ना दम ना तो हम मेरे को लेके चल जाइए हाँ चल आजुए तू चल 2 दिन के बाद कहां से पेड़ लगल बड़े पैसा के व्यवस्था करब ना या तो फिर फरिया अरे सवेरे कर्जा तोड़ दे। मांगले रे कर्जा तोरा के ना कुछ ना मिली चलो चल लीजिए जब तारा होता ना के लाज जब होई ना पैसा ना देबे तब ले हमरा के बन्हकी रही हम हां इनका के हैं हमारा चल समझ जाओ। रही हाँ। हां जब तक तू ले खेला पैसा करे बड़ू लेकिन मर्द बात मर्द लेखा रह खेला दर्द करना तम तू। लो तुरंत भगाते ही खेला कर चलो हम लगा दे तनी इनका डिप्टी हो दूधू को संभारी हन चलो हम हूं चलो ए का दूध को संभारा बो सब्जी या नीमक तेल के दुकान चलो रे आवा तनी पीछे से देखा तनी का करता उ तोरा के घबरो जान